ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. 2026ರ ಮೊದಲ ಶುಕ್ರವಾರದ ಈ ದಿನವು 2 ವಿಶೇಷ ಯೋಗಗಳಿಂದ ಕೂಡಿದೆ. ಆ ಯೋಗಗಳು ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಈ ಪುಷ್ಯಮಾಸದ ಶುಕ್ರವಾರದ ದಿನ ಬಂದಿದೆ. ಆ ಯೋಗಗಳ ಹೆಸರು ಶುಕ್ಲಯೋಗ ಮತ್ತು ಬ್ರಹ್ಮಯೋಗ. ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿ ತಾಯಿಯ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವು ತುಂಬಾ ಅಪರೂಪದ್ದು ಮತ್ತು ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿ ನವರತ್ನ ಮಾಲಿಕಾ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಸಕಲ ಸಾಂಸಾರಿಕ ದುಃಖ ಮತ್ತು ಕಷ್ಟ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಇದನ್ನು ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಸಂಸಾರ ಕ್ಲೇಶಹಂತ್ರಿ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗಿದೆ. ಸಂತೋಷ ಮತ್ತು ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ದೀರ್ಘ ಸುಮಂಗಲತ್ವದ ಭಾಗ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಅಷ್ಟೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅಪಾರ ಸಂಪತ್ತು ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಶುಕ್ಲಯೋಗದಿಂದ ಶುದ್ಧತೆ, ಪ್ರಸನ್ನತೆ, ಸಂಪತ್ತು, ವಿದ್ಯೆ, ಗೆಲುವು ಮತ್ತು ಸುಖ ಪರಿವಾರ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಬ್ರಹ್ಮಯೋಗದಿಂದ ಸಂಪತ್ತು, ಪ್ರಜ್ಞೆ, ಜ್ಞಾನ, ಕೀರ್ತಿ ಮತ್ತು ಭಕ್ತಿ ಹಾಗೂ ದಾನ ಮಾಡುವ ಮನಸ್ಸು ದೊರೆಯುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಕೃತಿಕಾ ನಕ್ಷತ್ರ ಎಷ್ಟನೇ ನಕ್ಷತ್ರ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಬಿ, 3ನೇ ನಕ್ಷತ್ರ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ರಘು ಕೆ ಭಟ್. ರಘು ಅವರೇ, ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಸ್ಮಿತಾ ಅನ್ನುವ ಪದವಿದೆ. ಸ್ಮಿತಾ ಎಂದರೇನು? ಎ, ನಗು, ಬಿ, ಗುಣ, ಸಿ, ಬುದ್ಧಿ, ಡಿ, ಸಂಪತ್ತು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿ ನವರತ್ನ ಮಾಲಿಕಾ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿ ಮತ್ತು ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿ ದೇವಿಯೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನ್ನಿಂದ ಅರಶಿನವನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ಅರಶಿನವನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಜ್ಯೋತಿಷ್ಯಾಲಯ, ಉಡುಪಿಯ ಪ್ರಖ್ಯಾತ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ವಿದ್ವಾಂಸರು, ದೈವಜ್ಞ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾತೀರ್ಥ ಪ್ರಸನ್ನ ಭಟ್. ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಯಾವುದೇ ಇದ್ದರೂ ತುಳುನಾಡಿನ ದೈವಾರಾಧನೆಯಿಂದ ಹಾಗೂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೈವಿಕ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಸಂಸಾರ ಕ್ಲೇಶಹಂತ್ರೀಂ ಸ್ಮಿತರುಚಿರಮುಖೀಂ ಸಾರ ಶೃಂಗಾರ ಶೋಭಾಂ ಸರ್ವೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರದಾತ್ರೀಂ ಸರಸಿ ಜನಯನಾಂ ಸಂಸ್ತುತಾಂ ಸಾಧು ಬೃಂದೈಃ. ಸಂಸಾರ ಕ್ಲೇಶಹಂತ್ರೀಂ ಸ್ಮಿತರುಚಿರಮುಖೀಂ ಸಾರ ಶೃಂಗಾರ ಶೋಭಾಂ ಸರ್ವೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರದಾತ್ರೀಂ ಸರಸಿ ಜನಯನಾಂ ಸಂಸ್ತುತಾಂ ಸಾಧು ಬೃಂದೈಃ. ಸಂಸಾರ ಕ್ಲೇಶಹಂತ್ರೀಂ ಸ್ಮಿತರುಚಿರಮುಖೀಂ ಸಾರ ಶೃಂಗಾರ ಶೋಭಾಂ ಸರ್ವೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರದಾತ್ರೀಂ ಸರಸಿ ಜನಯನಾಂ ಸಂಸ್ತುತಾಂ ಸಾಧು ಬೃಂದೈಃ. ಸಂಸಾರ ಕ್ಲೇಶಹಂತ್ರೀಂ ಸ್ಮಿತರುಚಿರಮುಖೀಂ ಸಾರ ಶೃಂಗಾರ ಶೋಭಾಂ ಸರ್ವೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರದಾತ್ರೀಂ ಸರಸಿ ಜನಯನಾಂ ಸಂಸ್ತುತಾಂ ಸಾಧು ಬೃಂದೈಃ. ಸಂಸಾರ ಕ್ಲೇಶಹಂತ್ರೀಂ ಸ್ಮಿತರುಚಿರಮುಖೀಂ ಸಾರ ಶೃಂಗಾರ ಶೋಭಾಂ ಸರ್ವೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರದಾತ್ರೀಂ ಸರಸಿ ಜನಯನಾಂ ಸಂಸ್ತುತಾಂ ಸಾಧು ಬೃಂದೈಃ. ಸಂಸಾರ ಕ್ಲೇಶಹಂತ್ರೀಂ ಸ್ಮಿತರುಚಿರಮುಖೀಂ ಸಾರ ಶೃಂಗಾರ ಶೋಭಾಂ ಸರ್ವೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರದಾತ್ರೀಂ ಸರಸಿ ಜನಯನಾಂ ಸಂಸ್ತುತಾಂ ಸಾಧು ಬೃಂದೈಃ.
संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः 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 संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां
संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां
सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः
संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां
संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां
सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः
संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यप्रदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः